अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं
वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अंजनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः।
अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः।
अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः।
अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः।
अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलिदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः।
अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः। अञ्जनीगर्भशम्भूतं वायुपुत्रं महाबलं रामप्रियं फलदं वीरं हनुमन्तं नमाम्यहम् ॐ हं हनुमते नमः।